ओ लग्गी, जोहार। मैं नेम्हा सेक्का। कुँड़ुख़ भाषा, संस्कृति और पहचान को बढ़ावा देने के उद्देश्य से हर साल की तरह इस बार भी कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ने 23 अक्टूबर से 26 अक्टूबर 2025 तक उड़ीसा के झारसुगुड़ा में सम्मेलन आयोजित किया। ओ लग्गी, सै अगुस्टिन बखलासी कुँड़ुख़ हनोस अरा सिकी जुमा पिंजरा तमैना डॉक्टर बंदे उराँव, बंदे उराँव सन बरचका। इबड़ा ख़द्दर बहुत दव से लिखा पढ़ाना, तूड़ालना और नम्है ई भाखन नमा परदाना, बीड़ाना और नमा गे आर गे महबा चिअना चाहिए और चीते कालदत और आर ही नामे ती ओर्मार गे जोर से थपड़ी ठोको। निमा गे हूँ दव लग्गो और आलर गे हूँ कटी की मेना मेना खरदियार केरर और जागोर और मतलब वो इजरो और ये ने निमन बहमे नन्दन कि दव लेखे एंगा कत्थर मेंजकर और दव लेखे अक्कुन नम मंडी अमख़ी हूँ चिआलदर, अदी गे एन ज्यादा केबरोन हूँ मला, माते खइगर गुट्ठी मंडी मा चिओ। देश के 13 राज्यों से हजारों की संख्या में लोग शामिल हुए और कुँड़ुख़ भाषा को आगे बढ़ाने का संकल्प दोहराया। इन्ना तो नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। दूसरे दिन की मुख्य झलकियां इस प्रकार रहा। नृत्यों के साथ मुख्य अतिथियों का शानदार स्वागत। कार्यक्रम के मुख्य अतिथि राजगंगपुर उड़ीसा के कर्नल डॉक्टर एस.सी. राजन एक्का थे। उन्होंने कहा कि कुँड़ुख़ भाषा न केवल भारत की प्राचीन विरासत की ध्वनि है, बल्कि कुँड़ुख़ आदिवासियों की पहचान और संस्कृति की आत्मा है। कुँड़ुख़ परंपरा के अनुसार पैर धोकर पुष्प गुच्छ अर्पित करते हुए अतिथियों का सम्मान। आना आदि कुँड़ुख़ प्रार्थना खड़े होकर किया। कुँड़ुख़ झंडे का ध्वजारोहण और दीप प्रज्वलन। स्वागत गीत में कुँड़ुख़ संस्कृति की झलक। कुड़ुख भाषा में प्रखर शोधकर्ताओं और साहित्यकारों को सम्मान। जोर से थपड़ी सी। महाराष्ट्र ती बरचका ता ढेर गेच्छा ती। और भाषा जे रई आद ओन्टा निमन या तो पूजा पाठ संगे संगे नन्ना नन्ना अड्डा नू व्यवहार मना लगी। तो अदी ती नाम होरमत परिचित रअदत, तो आंगे नाम होरमत नंगा जे भी अनुभव रई, नम्है जे भी ईरका कत्था रई, या अदी गही पत्त नू जे समाधान रई, सुझाव रई, तो अदिन नाम तरपाती ती नाम तेंगोत। तीन नए पुस्तकों, हिन्द राजी कुँड़ुख़ बकलुरिया ख़ोंड़हा गही महबा, कुँड़ुख़ डहरे और कुँड़ुख़ बओत का विमोचन। उल्ला गे चिपतो इत्तु ज्ञान हक। पहले नाम एम्प्लॉयमेंट ही बारे नू नंजका चिचका कई चीजें। आ पाली तक रे मिचियन बद्दा बद्दा पाले खरते सब चिपतो। तद मंजा। तो सम्मेलन की मुख्य चर्चाएं और जानकारी। डॉक्टर नारायण उराँव ने कहा, तोलोंग सिकी को मिला यूनिकोड। मोबाइल और कंप्यूटर के द्वारा कुँड़ुख़ में लिखना, पढ़ना और प्रिंट करना हुआ आसान। इसमें तोलोंग सिकी अभी यूनिकोड जो मिला, उसमें साफ-साफ लिखा हुआ है, तोलोंग सिकी को सितंबर 2025 में यूनिकोड ब्लॉक मिला हुआ है, इसका आईएसओ कोड मिला। और इसमें Kurukh Literary Society is the primer, माने क्या है, प्राइम एजुकेशन, माने संस्था जो इसको सपोर्ट कर रहा है। ये इंटरनेशनल लेवल का ये न्यूज़ है और कुड़ुख लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया का उसमें सपोर्टर में नंबर 1। संविधान की पांचवीं अनुसूची, भूमि अधिकार और आदिवासियों की सुरक्षा कानून पर जागरूकता। गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 91 तिकिम संविधान आदेश 9 मंजकी रई। एरा बेद्दोर ले एन अक्कुन मल्ला धरचका, लेकिन एंग्है बसानु रई, इसन ओन्दरका रअदन, निंकी बे सक्री उर्मी चीज ओन्दरका रअदन, बिना प्रूफ ही मल कछनखरोत। नमा गे राजी चिच्चर, आंगे राजी चिच्चका नू और कत्था रई कि ख़ल्ल उखड़ी खतियान नीम एन्दरा अख़दर, खतियान नू एन्दरा रई, खतियान का मेंदर बहुत आलर खतियान नू एरा, खतियान नू एन्दरा एन्दरा रई, खतियान नू एन्दरा एन्दरा रई, खतियान नू एन्दरा एन्दरा मल ईरकादर। छोटा नागपुर सेटलमेंट लिखकी रई, पहला डेब्बा कोड़ा नू मइय्याँ तरा रई। एरके पढ़चका लिखचका आलर गे कभी मल एरदर, सिर्फ एसटी सर्टिफिकेट ओथरा गे बाँसी ठुड़ी तो ओथरोर की एसन दरकार रई, असन एदोर पढ़ा। युवाओं को कुँड़ुख़ भाषा, साहित्य और समाज के साथ जोड़ने के नए उपाय। अन्य जातियों से विवाह करने पर भाषा, संस्कृति और समाज पर होने वाला प्रभाव। नीलम टोप्पोस छत्तीसगढ़ नू, छत्तीसगढ़ नू जितना लूरगरियर रअनर, ओर्मर ती पहले नम्है कुँड़ुख़ भाषा ही मोड़ा कमचस, मोड़ा उइयस। मोड़ा एन्दरा हिके ख़द्दा? कुँड़ुख़ डिक्शनरी ई ख़द्दासी पहले कमचका छत्तीसगढ़ नू। नशापान की समस्याएं और समाधान, परंपराओं, त्योहारों और गौरवमयी इतिहास को कैसे सुरक्षित रखा जाए। चार समूहों में विभाजित होकर सभी लोगों ने कुँड़ुख़ भाषा के संरक्षण, विकास, सामाजिक एकता, चुनौतियों, समस्याओं और उसके समाधान पर गहन विचार विमर्श किया और उनके निष्कर्ष को पूरे हॉल के सामने प्रस्तुत किया गया। झारखंडी एकदम बाबा। श्री नबोर एक्का ने सोसाइटी की उपलब्धियों और कार्यों के बारे में विस्तृत जानकारी दी। अन्य पदाधिकारियों और राज्य अध्यक्षों ने भी प्रतिवेदन प्रस्तुत किए। सम्मेलन के दौरान कई पारंपरिक गीत और नृत्य प्रस्तुत किए गए। सम्मेलन के दौरान कई पारंपरिक गीत और नृत्य प्रस्तुत किए गए। खुले मैदान में सभी लोगों ने एक साथ नृत्य का लुत्फ उठाया। सच में देखने लायक दृश्य था। सोसाइटी की बैठक में नए कार्यकारिणी समिति का गठन। अगला 2026 का सम्मेलन पूर्णिया बिहार में और 2027 का सम्मेलन अंडमान निकोबार में करने की घोषणा। सम्मेलन में मुझे भी भाग लेने और टेक्निकल सेशन के दूसरे चरण का संचालन करने का सौभाग्य प्राप्त हुआ। भाषा और समाज पर इतने गहरे विचार सुनकर गर्व महसूस हुआ कि हम सब मिलकर अपनी पहचान को आगे बढ़ा रहे हैं। एंग्है टीप रई हीड़ा अम्बा। तंगआरिन एरा एरा हीड़न हिसंगा मंदर, नन्नारिन अरबनन घोखदर, एनिम जोरदर बुझरदर, एन्देरगे एन्ने मंदर। एका इया कादय कुँड़ुख़य, एन्देरगे कादय कुँड़ुख़य, एका तरा कादय कुँड़ुख़य, एकासे कादय कुँड़ुख़य, एका बारी कादय कुँड़ुख़य। पुरखर गही सिरजाका भाखा, भाखन बड़ा कछनखरा, टूड़का बचका मल रहचर, अन्नु हूँ कुँड़ुख़ भाखन बछाबाचर। नम्है राजी नू अंग्रेजर बरचर, कुँड़ुख़र संगे अंग्रेजर ओक्का कुद्दियर, कुँड़ुख़ भाखा संस्कृतिन अख़ा बिद्दियर। ओन्टा पद्दा नू एका अज्जु ती ओन्टा नील खोरा चिगला बचकी रहचा। आद पद्दा नू कुरनू ओन्टन अल्लन धरचा चिच्चा। अदी एका कीड़ा लग्गी रहचा ख़ने आद ओन्टा बरते बरते सीधा अल्लन धरचा चिच्चा। अदी ख़ोख़ा नू आद ओन्टे अल्लन धरचा, अदी ख़ोख़ा नू अल्ला गही झुंड ढेर बग्गे बरचा। ढेर बग्गे अल्ला बरचा ख़ने तो चिगला अकय कोड़हे इंचिया केरा। पच्चो पचगी रहचर ने। ने ने रहचर? और ढेर बग्गे बंदरा ही गुट्ठा रहचा। गुट्ठी। तो बंदरा पचगी से पच्चो ढेरंगा किय्या नू एड़पा कमका ख़ामी ही। ओन्टा ओड़ा रहचा ने, जोर से। हाँ। उन्दुल आद पोखरा नू आम ओना केरा ने। हेद्द गही हूँ चम्बी एरा गे ख़खरई। इबड़ा हुरमी गड़मी पद्दा नू रई। अरा आ पक्खे हिसमी नू जोगिस हूँ पखना बंचका रअदस। एंग्है कत्थ डंडी गही टीप रई आदिवासी। ई धरती गही मूल निवासी नाम हिकदत आदिवासी। हिन्दू रओर चाहे रओर मुस्लिम, सिख रओर चाहे रओर जैन, नेकन हूँ मल खाड़नर, होरमारिन मुझरनर तंगआ भाई। ई राजी गही मूल निवासी, नाम हिकदत आदिवासी। भादो चंदो रहचा, इदा सोमवार उल्ला रहचा। होरमर तंगआ तंगआ नलख घटन नू पद्दा ता होरमर नलख नना लग्गियर। अड्डो एड़ा हुरमी तंगआ तंगआ मेना लग्गिया, मोखा लग्गिया। पुना एड़पा तरा अड्डा चिच्चर, खंद्रस आस ओना माखा गे चिच्चर और आस भी पीछे पीछे मना लग्गिया आयंग का ए आस पच्चा एड़पा तरा कालोस होले तो अख़ओस कालोस और पुलिसरिन खबर ननोस चिओस। तो ख़ीरी हके भदड़ा नू बेंदिया। ई ख़ीरी आ परिया ता हके जेखने लकड़ा निंदकी रहचा। और आलर जे इन्नेला ता बेसे मशीन नू कमचका किचरिन मल अत्ता लगिया। ई दक्षिण अफ्रीका धरती ही कत्था हिके। अस्ता जंगल नू नाना प्रकार ही रंग बिरंगी टेटका ख़क्खरी। ओंगोन ओन्टे शिकारी ओन्टे कोहाँ रंग बिरंगी टेटका धरचस और शहर नू बीसा गे होचस। मीडिया युग नू वेबसाइट गुट्ठी जे रई, इंटरनेट गुट्ठी रई, इदी ही यूटिलाइज नन्नर इन्ना मगे। हे जिया, एन्देरगे बेगर नू फिकिर नन्दय, नेखय ती बेगर नू एसदय, ने निंगन पिटा ओंगो। जिया ना तो कुन्दरई और ना तो खिई। ओन्टा बेलस रहचस, आ बेलस एकसानुम काला लगियस, आ बेलस ही घोड़ी रहचा, घोड़िन संगे होआ की कुद्दा गे या इन्द्रिम नना गे आस काला लगियस। निचोत मनर की अलखना गा गेच्छा, निचोत मनर की चींख़ा हूँ पोल्लनर, अयंग मलका ख़द्द। ख़द्द बेड़ा ता उल्ला दिरहेम काली आर गे। ओत्था मनी काली नन्नर ती लज मखनी। एका बीरी हुरमी तरा टोड़ंग ती निंदकी रहचा। आ बीरी ता कत्था तनी। ओन्टे जोगिस रहचस। आस कुद्दा कुद्दा तेम्बा ओना मोख़ा लगियस। जोगिस उन्दुल तेम्बा ओना मोख़ा खतरी आस टोड़ंग मझी मझी काला लगियस। ईरियस जे डहरे कंटो नू ओन्ठो पोखरा रई। तो आलस छो पोखरा किय्या, पोखरा गुसन एत्तियस की अम्म ओन्दस। अदी ख़ोख़ा ओन्ठो ककड़ो आस गुसन बरचा अरा बाचा, जे नीन एसन कालदय? होले आलस छो बाचस, जे एन तो पाही कालदन। नम्है भाखन अम्बा एबसरा चिआ भैया, मला होले उन्दुल नाम हूँ एबसरोत कालोत। बरा होरमत भाखन बचाबओत भैया, बरा होरमत भाखन पोक्ता कमओत। एकसन एरोय असन बोड़े नू बोथड़ारका, एकसन कालोय असन अरखी नू ओन्ना। पैरी ना पूत बीरी खतम हूँ मल नन्ना, नलख एरोय तो एन्देर हूँ मल नन्ना। मांडी चिओय का मला रे, मांडी चिओय का मला। जतरा मेरा के रानयो मांडी चिओय का मला रे, मांडी चिओय का मला। बरा बेटी कांडो नून करे कुना मंडी राहाड़ी दा। अली रे बसी मंडी मासारी दाली। कुँड़ुख़ भाखन अमके अम्बा कुँड़ुख़र, पुरखा डहरेन अमके अम्बा कुँड़ुख़र। कुँड़ुख़ भाखन इकिला अम्बोर मुंजुरओर कालोर, पुरखा डहरेन इकिला अम्बोर बेड़ारओर कालोर। कुँड़ुख़त नाम एन्देरगे मल बुझुरदत, अरखी झरा ओना ओना जिया तयन एबसआ लगदत, कुँड़ुख़त नाम एन्देरगे मल बुझुरदत। हुल्लो पुरखा उज्जना मुंजरआ लगी। हुल्लो पुरखा उज्जना मुंजरआ लगी, उज्जना नेक नेक खिजरआ लगी। हुल्लो पुरखा उज्जना मुंजरआ लगी, उज्जना नेक नेक खिजरआ लगी। एड़पा नेग दस्तूर आचा लगी, एड़पा नेग दस्तूर आचा लगी, एड़पा एड़पा ती बोंग उरखा लगी। भाषा या बोली केवल बोलने का माध्यम नहीं है, बल्कि यह हमारे संस्कारों की पहचान है, हमारे संस्कृति की पहचान है और सबसे बड़ी बात, हमारे पहचान का आधार है। बोली या भाषा सिर्फ शब्दों का मेल नहीं है, बल्कि यह वो धागा है जो हमें हमारे पूर्वजों से जोड़ता है और हमारी परंपराओं को बनाए रखता है। गम्पुर नम्है हीरा राजी, पुरखर गही एदे का राजी, बरा हरो एरा गे कालो, गुचा हरो एरा गे कालो, बरा हरो एरा गे कालो, गुचा हरो एरा गे कालो। हमारी भाषा, हमारी पहचान। यह सम्मेलन सिर्फ एक कार्यक्रम नहीं, यह हमारी संस्कृति, इतिहास और अस्तित्व को भविष्य की पीढ़ी तक पहुंचाने की एक मजबूत कोशिश है। अगर आप भी कुड़ुख भाषा और संस्कृति से प्यार करते हैं, तो इस वीडियो को लाइक, शेयर और कमेंट जरूर करें और चैनल को सब्सक्राइब करें, ताकि ऐसी उपयोगी जानकारी आप तक पहुंचती रहे। ओ लग्गी, जोहार।